तो आज आली बात केवूं राजा साहब री। तो राजा साहब रे एकाएक लड़की वे फुलवंती। तो राजा साहब रे पाछा गनईत आवे कि भाई आपरे इतनी बढ़िया सुंदर लड़की है तो म्हारा राजकुमार ने दे दो। दो तीन बार आवे, दो तीन बार नट जावे। तो एक मोटी लड़की वे नी, माता जी काई केवे कि हुणो लड़की रे पिताजी, आप आंधा एड़े क्यों बैठा? जण कियो काई? कि आपां री बाई रा लिगन लिखावो, अन बाई ने टीपणो कढान बढ़िया परणावो, अन धके हीक देवो। तो कियो कि वा तो की कोनी, बुलावां। तो एक गांव में एक गुरुजी ने बुलावे। तो गुरुजी ने बुलावे, बा सुंदर लड़की फूटरी फुलवंती। देखता ही गुरुजी तो आपरो मन पितळे कियो, कियो रे इतनी किन्या फूटरी, इण लड़की ने मैं परणीजूं, उणने जक पड़े। तो वो किकर ठागो रचावे, मोटो बक्सो लावे, लड़की ने केवे, पिताजी ने के ओ ठाकर सा, कियो काई? कि इण लड़की ने आप आंगणे परणावो तो के तो थे जाता रेवो और के बाबूसा जाता रे। के जणा काई, इने समुद्र देवता ने परणा दो। तो बिन किकर तो लड़की ने बक्सा में घाले और किकर बिने लड़की ने तिरावे नंदी रे मायने। तो धके धके काई बात बणे, जितनी बात केवूं इतनी बहुत बढ़िया ज्ञान री बात है, तो हमें मैं बात करूं। तो वो एक शहर हो, एक शहर वो उठे राजा साहब रेवे। राजा साहब रेवे। तो राजा साहब रे वो एकाएक किन्या। काई नाम विनो फुलवंती राख्योड़ो। तो राजा साहब वो विनो लाड प्यार राखे, इतो देखी वे तो फूला तोले विन लड़की ने। नित रोज फूला तोले, रोजीना फूल लेन आवे तोल तोलान विने लड़की रो इतनी देखी वे तो स्वागत करे देखता ही कि भाई मारी एकाएक है, मैं जाणूं मारा कंवर सा जलमेड़ा है। तब वो यूं करता करता वा लड़की मोटी तो हुई है, तो बड़ी लड़की है, 20 बरी लड़की हुई, बा माता जी होच्यो, कियो रे इना बाप तो दिष्टि कोन देवे। ए ठाकर सा यूं काई आंधा? भाई जणा काई के मोटी बेटी वे जणा माँ ने ज होच वे। एन माँ नी वे तो भोजई ने होच वे। तो बा माँ बोली, कियो रे आज ठाकर सा ने बुलावां ऊपर मेला में, बात केवां मांड। ए मनूं तो बात हलवे को। ठाकर सा ने वो एक दो दासियां ने कियो, दासियां, दासियां जावो के। कियो काई? के ठाकर सा ने ऊपर बुला लो। तो दासियां आई धम धम करती नीची बू। कियो ठाकर सा, ठाकर सा, आपने ठाकरानी सा। ठाकर सा मन में होच्यो रे, ओड़ो कोई काम हुयो। है ना, और आई चक्कर लागोड़ो बू संतरी मंत्री आली बाल दीन मानखो आयोड़ो घणो ही बैठो। तो बू आगे राजा रा रजवाड़ा हा। जितो की तो शहर रो मानखो हथाई करने जाता। तो राजा रे रावळा मायने बू काई कचेड़ी जुड़ी रहती। ए मोटा मोटा होका भरेड़ा। है ना, बू इतो हेज प्रेम करता न बे राजा दियालु। बे राजा साहब ऊपर गया न बे अब जोश में भरीज गा। के कोई ठाकरानी सा ने आज कोई मारो इतो मानखो आयोड़ो पसंद कोनी, बात काई है? आज मने ऊपर क्यों? ऊपर जावता ही कियो राजा साहब, राजा साहब, आंधा किकर? के मैं तो आंधो ही कोनी भाई। रानी सा आ कड़ी काई? के नी, नी, आप वास्तव में आंधा हियोड़ा हो। मैं जाणूं थे केवो थकरो, थे तो मारी बाट जोवो। तो कियो केणी बोलो तो खरी, मने बात तो केवो धके। के बात केवूं जणा आप 20 बरी किन्या है। तो कूंकू किन्या धके परणावो ही कोनी। आप घरे राखो। थारे मन में है परणान भाई थे घर जवाई राख सको। पण थे तो बात ही नी करो। के राजा मन में होची रे बात सही है। हाची 20 बरी लड़की हैगी तो परणावणी चाहिए। के जणा काई, थे बुलावो के बढ़िया ब्राह्मण देवता ने बुलावो, ब्राह्मण लड़का ने बुलाई लो, ब्राह्मण देवता बाने बुलाई लो। तो कियो रे भाई, मैं भ्रमण करने जावतो, एन एक दो गांव गियोड़ो मैं खुद ही, कठे धके गियोड़ो हूँ तो मने एक इत्ता गुरुजी मिलिया बढ़िया, बे टाबरां ने पढ़ावे, एन बे देखे वे तो ज्योतिष रो जानकार है, बे टीपणो देख, अपर बाई रो टीपणो काढ़, हाँ वो काढ़ देई के, तो बाने बुलाई लो। गांव रा नी बुलाओ तो भले अपन तो किन्नी बुलावणा है, गुरुजी ने बुलावणा है। तो कियो बात संतरी मंत्री ने जाने कह्यो बू, कियो हुणो रे, के हाँ, के फलाणा फलाणा गांव रे मायने एक बढ़िया घालोड़ी है स्कूल, उठे बच्चा पढ़ावे, एन 20-21 बरो लड़को है ब्राह्मणा रो, एन वो अलबत जानकार है, पढ़्यो लिख्यो है, बिन कन हवो कढावां है कि बिन कन हवो बुला लेन आऊं। तो कियो राजा साहब देवो घोड़ो, के नवलखा घोड़ा ऊबा भले जचे जको ले जाओ। हाथे, एन जान लेन आय। बू हमें सवार है घोड़ा माथे, बे जावे लेवण वास्ते। तो एड्रेस पतो तो बतायोड़ो हो। सीधा बू बिने स्कूल रे मांई जाता। धके बू बे गुरुजी टाबरां ने पढ़ावे लिखावे। तो गुरुजी ने कियो, गुरुजी। गुरुजी कियो, काई, आपरो आवणो कीकर है, हो कुण? तो के मैं फलाणा फलाणा गांव रा हां, ए राजा साहब मने भेजिया अठे। थां राजा ने मिलियोड़ा हो? के हां भाई, राजा ने 10 बार मिलियोड़ो हूं। तो राजा साहब आपने बुलावे, आपरी बाई रो हवो कढ़ावे। तो कियो हाल जावां, हालां क्यों कोनी? 2-3 बजे आप पाछा आय। तो कियो वा जणा हालो। तो बच्चा ने कियो, बच्चा? के हां। के थे पूठरा केड़ा पढ़ो हो? दे परा जाओ, रोटी जीमे थारे घरे और पाछा आन पढ़ने हो लाग, जिते मैं पाछो आ जाऊं। तो बे तो बू गुरुजी तो बैठ बिन घोड़ा रे लारे एन जावे उठे रावळा में। रावळा में जावे, धम धम करता उठे राजा साहब ऊपरे बैठा, राणी साहब बैठा, उठे जाता। तो कियो, आवो गुरुजी, आवो गुरुजी, प्रणाम करिया। तो कियो, ए आया सा, आपरा काई काम? तो कियो, मारी बाई रो हवो देखो, टीपणा देखो, हवो देखो, मारी बाई ने परणावणी है, हवा कढ़ाओ। तो के रिश्तो करोड़ो है? के माने काई घाटो रिश्ता रो, घणा ही रिश्ता है। थे केवो थाने नारियल दे देवां, जो हकरो देख न कठे देना आय। तो कियो वाकई कोनी, मारे तो इज काम है। बे राजी यारे के धायोड़ा है, घर में कमी कीं राजा साहब रे है कोनी। आपां ने पांच पची हकरी ही कीज दे। वो हमें टीपणो काढ़े, तो बा राजा री राजकुंवारी क्यों लाज करे बिनूं? भाई, वे तो टीपणो काढ़ने आयोड़ा। तो बा लड़की बू इतनी सुंदर देखी वे, तो हावणी तीज री आभा री बीजळी। देखे तो आंख्यां मीची जा। इतनी फूटरी सुंदर लड़की, कणी बा हिनान करन जावे, कणी पाछी आवे, कणी बाल हुकावे मोटा मोटा। एन केवे एकदम निजर पड़ी बां गुरुजी री। एन बू बाणी आंख्यां मीची। ओ हो हो, काई तो हवो काढां न काई टीपणा देखां। हमें बाणो मन बदलियो तो बू बाणो इत्तो। हमें बे केवे राजा साहब ने तो तोप रे मुंडे उड़ाई दे, घाणी में घाल पील देवे। बे मन में करे रे, हमें कणा तो टीपणा देखूं, कणा कागज देखूं, कणा आंरा हवा काढूं। मने तो कीं देखणे आवे को। यूं पाना उथेले न बू यूं डाकाडोल वेड़ा पाना उथेले न। राजा साहब बोलिया, कियो रे कीं गड़बड़ है। यूं टीपणो देखे न यूं पाना उथेले, बात काई है? राणी सा राजा हामी देखे, राजा साहब राणी सा हामी। तो कियो बात काई है ने, यूं कीकर, अपन तो केवे कोनी कीं हुली लुली। जण कियो बोलो कोनी गुरुजी, काई हो, कोई हवा हवा निकले कोनी, काई बात है, कोई मुहूर्त कोनी? तो कियो राजा साहब आपने बात केऊं, रीस नी करो जणा। तो बोलो, रीस केणी? तो आपरी किन्या है कड़ा नखतरा री। हैं? के कड़ा नखतरा? के जणा? के जणा काई, जे परणावो आपरे अठे रावळा में, के तो थे जाता रेवो, नी जणा राणी सा ने के लड़की जाती। ओहो, बे डरिया दोई धणी लुगाई। कियो राणी जावे तो ही खोटो, मैं जाऊं तो ही खोटो, लड़की जावे तो ही। जण कियो काई कर सकां? के भाई उपाय बतावां। तो कियो बताओ महाराज। के बतावां जणा मैं केऊं ज्यूं करो जणा तो थारी जान बच जावे, एन बाई री जान बचे। तो आप बताओ ज्यूं कर दूं मैं तो। के आप बताओ ज्यूं बताऊं मैं थाने के भाई थारी आ कूंकू किन्या है नी, तो आ समंदर देवता ने परणाई दो। है के समंदर देवता ने? भाई के जळ जगदीश है, कम कोनी मड़द है। के जणा काई, यूं करो, मोटो लाओ बक्सो। जितो कितो हिणगार वे नी, जितो पेराई दो, गेणो गांठो घड़ाई दो, बरी बाना हिड़ाई दो, और समुद्र देवता रे कन लिजान आछी तरे पाटी पढ़ा, एन जितो आपां करां नी घरे लाड कोड, बितो लाड कोड कर चौरी मांड, एन बाईसा ने समुद्र में धक्को दे। बा बाईसा कड़ी हुणी कोनी, बाईसा लाणा आपरी फिरे अटी अटी। तो राजा साहब मन में होच्यो, राणी ने कियो, राणी सा। कियो हाँ। के बात सही है। भाई चांदो जावे तो ही खोटो, भीं जावे तो ही खोटी। आपां धणी लुगाई रेवां तो आपणे सारो तो रे। एन बाईसा कोई मरे न कोई बात न कोई काढ़ी जकला माथे भार। थके काढ़ी जकला माथे भार पड़ी। एन ए केवे जकी बात सही है गुरुजी। तो वो आगला इता होशियार कोनी हा। घणी राजा महाराजा वे तो कांई वे, वे ज्ञान करियो कोनी। वे तो ज्ञान करियो कोनी, बीने जो पाप बापरोड़ो मन में। तो कियो के फलाना फलाना दिन में पाछो आऊं, ते बढ़िया बक्सो घड़ाई दीजो, एन हेंग हजूत कर। तो कियो वा तो की कोनी, बाण तो ठागो करन जाणो उठे, ब्राह्मण देवता ने। तो कियो के भाई कद आऊं पाछो? के 2 दिन पाछा आय। भी मैं आ जाऊं, बुलावणो काम मत राखजो। तो पाळा कीकर आवो? तो भाई मारो घोड़ो देन मेल दूं। कुण के? राजा के। तो भाई बन छड़ा घोड़ा माथे आछी तरह रोटी जिमा। एन बन पाछा हगे ठोड़ पहुंचाना। बे तो पाछा घोड़ो लेन आयग्या। राजा साहब खाता खाता गया बू सोनार री दुकान माथे, गेणो घड़ावणो दे दियो, भरी बाना हिड़ाई दिया बढ़िया, शहर मूं ले आया। तो बाई रे जितो कितो गेणो घड़ान भरी बाना हीरा पन्ना रा देख्या तो कूट रा हिड़ा। एन बू मोटो बक्सो घड़ावणो दे दियो सुतारा रे घरे जान। के भाई मारे 6 फुट री बाई मावे नी, बतो ज करजो पण कम मत बणाजो। तो बक्सो घड़ाई दियो। हंजूत हेंग लिए आप रावळा में। एन बू हमें बुढ़ने मेले पाछो, कियो, जाओ रे भाई, जाओ लेन बुलाओ मासा ने। हे मन गुरुजी ने बुलान लाओ के। ब्राह्मण लड़को वो कम कोनी, वो होशियार है, पढ़ियो लिखियो, इतो जानकार के। एन पेट मांयली बात बतावे के। हमें बो जको जान कांई कियो गुरुजी उठे के हुणो रे बच्चा, के हाँ, के आप एक एक उड़ावालो। थां मोटा मोटा लड़का हो नी, 5-10 एक, थाने पाणी में तिरणो आवे? कियो हाँ। के तिरणी आवे, छोटकिया टाबरां तो घरे भेज देजो। एने फलाना फलाना दिन एक मोटो बक्सो आवेला। जो बक्सा रे ताळो दियोड़ो, बक्सा ने थे लेन आजो तीर माथे। ऊंचा ने कमरा मेल। खोलजो मती के। के क्यों? के हाँ, मैं हूँ जानकार। जे थे खोल दिया न की इनी वलाई, तो थाने मुश्किल है जान। लड़का कियो, आपां गुरुजी बीने क्यों खोलां पहला? म्हारा कांई लेणो देणो गुरुजी? थे केवो तो कमरा में लान रख। हमें बू बे तो कयो, जिते एकदम बे आयग्या लेवणे राजा रा आदमी। राजा रा आदमी लेवण वास्ते आया। कियो हालो गुरुजी थाने राजा साहब। कियो हालो, तैयार बैठा। छड़ घोड़ा माथे हगे रावळा में आय। तो वो रावळा मायने आया न राजा बोलिया, कियो ओ महाराज। कियो कांई? के छोटो मोटो जिनावर है, पकड़न घालां तो ही बक्सा में नी बड़े। एन हमारी किन्या कीकर बड़ी? कीकर मांई घालां? तो म्हारी किन्या जे डाड़ मरगी जणा? तो के चिंता मती करो, नी तो पाणी में डूबे, नी पाणी मांई आवे। एन थारी किन्या मामे आई के थारी किन्या की नी बिगड़े। एड़ी मांई घालूं, एड़ो बक्सा ढक देऊं, जको कोई नी हंचार नी वे, पाणी टिप्पो ही नी पड़े मांई। तो राजा राजी वेगा, आंतरो है बू आपरो। हमें जीव घणो ही दुख पावे, दोई धणी लुगाई, पण करे कांई? बे डरगा। हमें बू जितो कितो हंज हूत लान वो पाड़े मेल दियो। बाईसा जाणे मांने परणीजन आई। बाईसा एड़ो केने ज्ञान करे? मायतां ने पूछणो ही रिया, पूछे थोड़ी कोई। हमें बू जितो कितो सामग्री हेंग लान मेल दी। एने गुरुजी रे मन में कांई आई बू, बे तो कोई नशो लेता आया, हड़को हड़को। तो कियो आप ठंडाई मंगाओ। तो आगे ठंडाई आवती नी, बू बीज न हीज न कई आता नी। तो कियो के ठंडाई मंगाओ, ठंडाई मंगाई दी, के लेर लेर बांटो, बांट लान मने दे। थारी किन्या ने पाऊं जो एड़ी गेल नींद आई, बक्सा में घाली बा आगी पाछी नी वे। जिते बीने भर नी मिली, जिते बा उठे कोनी। कियो वा तो ठंडाई घोट बढ़िया, दासियां दासियां बू घोळ ली, एन लान बान गुरुजी ने दे। तो कियो आप खन्ने मती आजो, के मैं मती घोळ पान आऊं। तो बढ़िया बणान घोट मांई नाखी छाने चिमटी नशा री। कियो जाओ दासियां, बाईसा ने पान आय। तो बाईसा ने होळे हिणगार कराई दियो फूटरो बू, बा घड़ी देखे जेड़ी। बा राजा री राजकुमारी बू बढ़िया पीलिंग माथे बैठी। दासियां जान कियो बाईसा, ओ गुटको ले लो ठंडाई रो। तो कियो पी लेवां सा। के सुबह सुबह पियो जको आपने कार करी। पछे तो परणण टेम है जी। बे बाईसा तो पीवता ही बू बे तो गट देणी गुड़गा। गेल आयगी। एन कियो बा कयोड़ो महाराज रे, कियो भई नींद आवते मने के, नींद आते मने कह दीजो के ई कई ठा पड़ला। दासियां दौड़ी दौड़ी गी, गुरुजी नींद आई। बाईसा तो हाणा हाणा नींद लेवे। कियो राजा साहब, अठे लाओ बाईसा ने। बढ़िया बिछाणो करो मायने बक्सा में, संदूक में। बिछाणो कर, आछी तरह भरी बना ड्रेस चार पांच पाड़ मेल दिया, हीरा, पन्ना, माणक, मोती, एन ए भरपूर फूट री बिंदड़ियां बांध बांध हीरा ते मेल। जितो कितो वे होनो गहणो पहराई दियो नखचक्करो, एन बिण मायने हाण हाण कियो बक्सा रो ताळो देवो। तो कियो रथ घोड़ा मंगावो जको पालकियां हालो के ढोल ढमका बजावो, ने धमामी ने बुलावो जो बाईसा ने आज लाड कोड ऊं पणावां समदर देवता ने। हमें बू आछी तरे बो लेन, बक्सो ऊंचा न अदर अदर घणा ही संतरी मंत्री रेवे आगे। लोग देखे ने कुण नी हाले। कियो रे समदर देवता ने कदी देखे कोनी पणावता ही। ए राजा री फुलमंती बाई एकाएक ए समदर देवता ने पणाई। हमें बू बे लेन जाता। ढोल नगारा बाजे, फूटरा लुगायां गीत गावे। ए लिजान बो बक्सो उठे उतार नंदी रे किनारा माथे, तीर माथे। एन मानखो चारूं मेर अड़तड़े, एन बे चंवरी मांडी, एन बो बक्सो मेल। एक घड़ो पाणी रो भरन कन मेल दियो। कियो जळ देवता है। ए के फेरो देवां ने। हमें बू आछी तरे पाटी पढ़े न महाराज पाटी पढ़ पढ़ा न पणा पणू। कियो भाई हमें आ थारी इण मायने जळ में हिरकावो, देवो धको। बक्सा ने ऊंचा न पांच चार जणा थे मां बाप हाथ राखो। तो हाथ राख्यो माँ बाप ने, बक्सा ने उठायो तो माँ बाप पर बू आंतरो वे। आंख्यां में धोबो धोबो पड़े दोनों धणी लुगाई। कियो रे फुलमंती लड़की जलमी, फूलां तोलता। इतनी दोरी मोटी करी। एन आज म्हारी लड़की ने समदर रे हवाले करां। कां ठा जीवी कां ठा मरी। तो जीव उठियो तो बोई। जण कियो के राजा साहब जीव मत दुख पाओ। इनो धके कोई बर हकरो मिल जाई। थाणो भार उतर जाई, बिण माथे भार चढ़ जाई। तो आ लगान कियो के ए समदर देवता, मैं केवूं ज्यूं केवो के भाई आ कूंकू किरनिया है, आ आपने पणाई के। समदर देवता थे जाणो थारो काम। धके बाई रा करम ए ज्यूं ए। एनी कारण बो धको दियो और बक्सो दे मांई पाणी में तिरे। अठीने बू हमें बे जावे गुरुजी पाछा। ढोल नगारा बाजे पाछा आप रावळा में जावे। आछी तरे रोटियां बणाई, रोटियां बणा बणू बढ़िया हीक देवे। कियो भाई हीक देवां हकरी। दांत घसई तो बिणने अलग देवां। दिखणा। आछी तरे हीक देन, अन तो हमें ठा है के भाई धके बे छोरा काढ़ ले बक्सो। ए तो आप आछी तरे रोटी जीमे। नेचो, बो बक्सो तिरतो तिरतो जावे। अठीने बू एक राजा रो राजकुमार, बो जावे शिकार खेलने। बो शिकार खेलने जावे, हाथे संतरी मंत्री 5-10 एक। तो भाकरा री पहाड़ियां में जाता, तो शिकार हाथ नी आई। शिकार हाथ नी आई जण बू बे लाजा मरता। कियो रे आपां गामे हालां। एन आपां रे हीर का हाई ना पांच-सात तो हाथे, एक आठ की कोनी। पण बुट के राजा रो राजकुमार एन खाली आयो। लाजा मरां। तो के तीरा मरता रो पर हा नीर लाग। के जणा, के हालो पाणी तो पीलां, नंदी बेवे। कुण केवे? बो राजा रो राजकुमार। तो के हालो। पाणी पीवण आवे बून अठीने कांई करे एक रींचड़ो। रींचड़ो ही केवां, भालू ही केवां। बो मोटा मोटा नखून बदेड़ा, मोटा मोटा बाल आयोड़ा। राजा रो राजकुमार कियो रे, हाचो झूठो के दे शिकार लेन आया। इने पकड़ो आपां। तो रींचड़ो धारे बू। 5-10 एक घर घर रा डवाळ देखे आवे तो संतरी मंत्री हाथे। कम बे कोनी आ। तो राजा रो राजकुमार आड़ू हो। कियो रे इने भाला ठोको जो इने घायल करो। इने जावण दो मती। बू मते पड़े ठोके जण बो कांई करे ले, जीव है बोई जंगल रो। तो बू राजा राजकुमार कन लीड़ी तलवार, एक जान केड़ा में घोचो काटियो। एन बिन बढ़िया एकदम तीखी तीखी बणाई कलम है जो। बणा बिन घायल करियो रींचड़ा ने। उनो नाक बींद दियो। नाक बींद डोरियां घणी खन्ने, घोड़ा हेंगार खन्ने। उण डोरी एक डोरी घाली। एन बिन पकड़िया पकड़िया उन जावे तीर खन्ने। कियो हालो पाणी पियां। तीर खन्ने जावे बून आ पाणी पियो, घोड़ा ने पायो। कियो रे ओई जीव है। इने पाणी पावां। तो बोई तीरा मरतो आतो ही हो नंदी कन पाणी पीवणे। बोई पाणी पी। जिते राजा राजकुमार ने बू बो बक्सो दिखे आवतो संदूक। राजा रो राजकुमार बोलिया, हुणियो रे दोस्त। कियो कांई? के वो आवे जको जिनस म्हारी है। इणमें है जको ई म्हारी न ओ ई म्हारो। तो के आप राजा रा राजकुमार हो, थाणूं धके म्हे काढ थोड़ी सकां, थाणी ज रही या तो। तो कियो के थे तिरजण हो? कियो हाँ। तो खोलो कपड़ा न मांई जाओ ने बक्सा लाओ। बे लड़का पाणी में हेजी पड़गा कपड़ा हमेत। बे तिरता तिरता जान बू बक्सा ने धक्को देता देता एन किनारे लेन आ। किनारे माथे लान कुंची ताळो, बा कुंची खने टंकी। वो राजा रो राजकुमार ताळो खोल, ढकणो आगो लियो न बिने पाणी ज्यूं आया चोळा, ज्यूं वो नशो उतरियो लड़की रो। लड़की यूं मांयने एकदम देखियो हामी न कियो रे आपां बक्सा में। आपां ने मांई किर घालिया न बे कठीने गी दासियां, दासी ने आपणा मेल माळिया कठे गिया। बाने ओपरा मिनखां ने देखिया न फट देणी गूंटो काढ़ियो। बा तो बणड़ी बणड़ी नवी दुल्हन। राजा रो राजकुमार री आंख्यां मीची ज। बा बू गूंटो काढ़ न हमझ री, हमझणी लड़की ही। फुलमंती लड़की जको बा गूंटो काढ़ न जान एक बड़लो ऊबो। 10 पांवडा जान बाणूं आगी जान बैठ। गूंटो काढ़ अपूठी। राजा रो राजकुमार कियो रे, जित्तो मानखो देखियो, पण इतनी खूबसूरत लड़की नी देखी हूँ हाल। के तो म्हारा पिताजी कहता कि एड़ा राजा री लड़की है, फुलमंती है, घड़ी देखे जेड़ी, पण मैं जाऊं मने देवे को। म्हारा पिताजी आ बात हलावता, एन के आ इतनी फूटरी, तो इने पूछां जान। तो राजा रो राजकुमार जान कियो, आप डाकण हो, शेरण हो, भूतनी, पलीतनी, कुण हो? बोलो, आप बनड़ी बनेड़ा, एन इण बक्सा में, एन पाणी में तिरो, कारण काई है? जब आ लड़की बोली, के डाकण नी, स्यारण नी, भूतणी नी, पलीतण नी, फलाणा फलाणा राजा री बेटी हूँ, फुलमंती लड़की है म्हारो नाम, एन मैं एकाएक लड़की हूँ। तो पछे जणा इमे के इमे काई एक ठंडाई घोटी, एन ठंडाई पाई, एन एक आयोड़ा ब्राह्मणा लड़को, वो म्हारा टीपड़ा काढ़तो, एन हवा काढ़तो। हवा लिखता मने कियो परणावां। इतनी मने ठा है, धके है को। राजा रो राजकुमार कियो रे, इण लड़की वास्ते आपरा पिताजी तीन बार जान आया। आपां तो आसमान अन धरती ढूंढां, लड़की हामी आई। कुण केवे? वो राजा रो राजकुमार। तो कियो के थारे वास्ते तीन बार म्हारा पिताजी जान आया। थारा पिताजी नटगा। तो हमें मैं थारे ब्याव करूँ साथ में। तो बा लड़की लाण काई केवे? विन तो परणीजणी छो। तो कियो इतनी बढ़िया खूबसूरत लड़की न हीरा पन्ना माणक मोती न पाड़े, ए फूटरा बंदियाड़ा पड़िया, पोटकियां करीड़ी हीरा पन्ना री। ए थने इणमें क्यूं? के मने इतनी ठा कोनी। तो कियो रे हुणो रे संतरी मंत्री, कियो काई राजा रा राजकुमार? के जाओ बुला लेन आओ के। बूढ़ा ब्राह्मण देखता, वे नी बूढ़ा, बण ब्राह्मण ने बुला लेन आ। टाबर टींगर ने मत लाजो, बूढ़ा हमझे अगला। तो आगे बू जाणकार आगे। हमें बू बे जान घोड़ा माथे बैठाण लेन आया बूढ़ा बासा ने, ब्राह्मण देवता ने, नंदी रे किनारे लान छोड़। राजा रो राजकुमार कियो, बोलो ब्राह्मण देवता। कियो काई? के आपने एक बात पूछूं। तो बोलो राजकुमार, काई बात? के बात काई है कि आ लड़की, इण उत्तर बताओ, इण मायने संदूक रे माय हारड़ी, इण आ बनड़ी बनड़ी ने घड़ी देखे जेड़ी, आ काई बात है, क्यों तिरी? तो बू बे तो हंठा है, ज्योतिष जाणकार, बे रात दिन टीपणा पढ़ता। बाने ठा पड़ी कि आपां ब्राह्मण आपसरी मायने आपां कटवा नी कर सकां। बे हमजणा, जणा बाने ठा तो पड़गी कि अरे कोई ब्राह्मण लड़को हो, एन टीपणो काढ़ियो ने चोचू इण तिरायो है। ए कोई चोचो करियो है इण मायत बापां में, एन इण तिरी, पण आपां सही सलामत, आपां सही करां, आपां केने कटवाई करां आपसरी में। तो कियो राजकुमार के हाँ, के आ बाईसा कोई कड़ा नखतरा रा हा। के कड़ा नखतरा रा हा, जणा समुद्र देवता ने परणाया। समुद्र देवता रे हवाले कर, जकणूं अने अठे तिराया है। एन हमें बारे काढ़िया। तो हमें जण के बारे काढ़िया की करे? ओ किण माथे भार? के ओ थारे माथे आई। और किण माथे आई? के जण म्हारे माथे? के इन्नी विधि बताओ ने चोरा को। तो मने परणाई दो के, तो परणीजो तो खरी। इन्नो मैं हेंग बताई, हेंग रहस्य बताई दूं, डरो मती राजकुमार। तो कियो कंवर सा, आप परणीजो। तो कियो म्हारे माथे भार रह जाई तो? के डरो क्यों, मैं आयोड़ो हूँ पछे। मैं हैंग विधि बयान बता। आप डरने वाली बात कोनी। तो अब बातचीत रे फूटरा देख्या वे तो केवत में के नी, बाहर जाता परणीजे लड़को। वो बूटो लीलो हालियो बू के बाहर जाता कंवर परणीजे। बेटा रो काई है, बाहर जाता ही बेटो परणीजे। तो अब वो बढ़िया आपरे चंवरी मांड न बढ़िया परणावणा हरू हुया वे तो पाटी पढ़ी ए बूढ़ा ब्राह्मण देवता। आछी तरह बाने पाटी पढ़ा अन आछी तरह बाने परणा। फूटरा परणा पतून रिया, हात फेरा खाड़। तो कियो हमें ब्राह्मण देवता बताओ काई, हमें मारो काई एट भार उतरी, मैं तो परणीज गो लड़की ने तो। तो कियो जीव अठे जीव छोड़णो है। बाईसा रो नी इनो जीव, इन हाटे इनमें पाछो हगे जेड़ो जेड़ो जीव घालो। तो मन में होच्यो रे किणी राजा री राजकुमारी लावां भळे, अन किया बेटा ने केवां ने किने केवां जान के, के भाई थाणो बेटो देवो, किने केवां थारी लड़की देवो, बक्सा में घालो। बे सोच में भरीज, राजा रो राजकुमार सोच में भरीज्यो, तो कियो सोच क्यों करो इतो? के जणा, के इमें तो भली कीड़ी छोड़ो कोनी। तो जीव अठे जीव छोड़नो न माई घाल बक्सा में तिरावणो पाछो। तो कियो रे, एक दो जणा बोले, राजा रा राजकुमार, काई चिंता करी, ओ भालू है नी, इन माई घालो न ताळो देवो के, आपां तो जीव अठे जीव देणो। तो बू कियो के एक हीरो पन्नो, एक आधो हीरो, एक हीरो घालो, मोर घालो, भली इन माई छोड़ दो, इन भालू ने माई घाल। तो बू मोरां एक दो मोर, एक दो हीरो बक्सा में घाल, अन बिने पकड़ रेंचड़ा रो मुंडो बांध, ई तो मार काढे मानखा ने, माई टेकियो, माई नाक, माई घाल बढ़िया ताळो दे। तो कियो थे हाल लगो राजा राजकुमार, आ लड़की और चार पांच ए थारा आगे हाथे आयोड़ा दोस्त, इन तिरावो पाछो। कियो ए समंदर देवता, जीव अठे जीव छोड़। बे तो पकड़ न बू यूं के मिने तिराय। बक्सो तिरतो तिरतो जावे न धके बू, वो उडीके उठ बे लड़का के आपां ने गुरुजी केन गया, कणा बक्सो आवे, कणा बक्सो आवे, छोटा मोटा टाबरां ने घर मेल दिया। बे टाबर बू एक एक उडावाल मोट्या टाबर, अन बक्सो दीसियो, अन टाबर माई पड़िया मते पड़ी। के जे बक्सो नी काढां नी, तो गुरुजी आपां ने पढ़ावे कोनी। आपां ने हकरा पढ़ावे कोनी। आपां रा मायतां जान के तो आपां ने ठोकां ही मराई के झूठो ही। तो बे पड़िया मायने ने वो बक्सो आवता दीसे न हगळा लटूंबिया। बक्सा ने वो धक्का देता देता नदी रे किनारे लेन आ। सब लड़का तिरण आळा पाणी में। लान बू बे तो ऊंचा बक्सा ने, कियो रे भारी करो। हे काई बलाई? तो के आपां ने तो गुरुजी कह्योड़ो, आपां ने काई ठा की बलाई है। हमें लिजा बू ने तो फूटरो आपरो बक्सो बिन कमरा मेल दियो। उठीने बे गियोड़ा गुरुजी उठे। बे गुरुजी पहुंचता पहुंचता पहुंचे 2, 2:30, 3 बजगी। बा राजा राजकुमारी तो बू राजा साहब रो लड़को परणीजन गियो न धके केवाड़ दियो पिताजी ने माताजी ने कि आप लड़की रो हाथ मांगने गया उठे। जको लड़की लिखियोड़ी है, बाईज हाथ आई। हमें बू उठे जान कियो रे के फुलमंती लड़की ने परणीजन आयगा, आप तीन चार बार जान आया। अन आपरो लड़को परणीजन आ। अन राजा राजी, यारे वाह रे लड़का, वाह लड़का। जण केवता में के बाहर जाता ही लड़को परणीजे। लाड कोड बू, ए बैंड बाजा मिने परणावे, परणा लाया नी। आछी तरह बंदावे। मानखो मावी कोनी शहर रो। देखे रे एक राजकुमार इतनी फूटरी सुंदर लड़की लेन आयो के परणीजन। इतनी बढ़िया देखी तो फुलवंती लड़की। हमें बू परणा पतून बांध मेला छाड़। अठीने बे गुरुजी आया बू उठे। कियो रे लड़का, कियो काई? के संदूक ले आया? के हाँ। के कठे वो संदूक? के कमरा में। मैं तो हाथ ही नी लगायो, थे कह्यो जो। के खोलजो मती। तो मैं ताळो क्यों? मैं तो नी खोलियो। तो अब बे तो गुरुजी जान के चारूं मेर बारियां है नी, जठे जठे वो हगळे यूं रू कसोल दियो, बारियां रोक दी। अन कियो रे हुणो, के हाँ, के मांयली आगळ तो मैं दे दूं, बारली आगळ थे दे दो। अन ओ थे हुणजो मती। के क्यों? के कोई है छेड़ो चपटो तो मैं इन विधि बयान करां माई। जको थे हुणनो नी चाहिजे। थे ज्ञान मती देजो, अन जे थाने कोई हाको हमो हुणी जा नी, तो थे जोर जोर पढ़णा हरू है। प्रार्थना बोलजो, पढ़जो, हल्लो मचाई। लड़का ने कियो, मोट्यार लड़का बापड़ा। एन बारे मन में कही के मैं लड़की परणीज जाऊं मैं गुरुजी रे। हमें अब बे जान ऊंची लेन खोलियो कोड कोडया। बक्सा ढक आगो लियो ने रींचड़ो। एने गुरुजी डरिया। तो रींचड़ा ने वो आगे तो वो भलो भला ठोकेड़ो। एन पाणी रे मांय ठंड में छोड़ेड़ो जण बिन थोड़ो को हा आयो। रींचड़ो तो बू ओ भिड़ियो तो बोईज। वो तो पकड़ता ही गुरुजी ने पकड़ियो गळो। कणे गुरुजी ने दे थड्डो जको भीत रो अड़ने। गुरुजी जको खुद ही बू घर घर रोटा जीमेड़ा। गुरुजी थड्डो देवे जको पाछो रींचड़ो अड़ने। आपसरी में थड्डा लागे ने मायने ओ राम रोळो मचियो तो बोईज। हमें गुरुजी बोबड़ा करे तो के आडो खोले, खोले कुण? बे लड़का ही हाथे हाथे किरोळ मचावे बारे देखता ही। माने तो केवड़ लई लड़का ने के मैं हाको करूं ज्यूं थे हाथे हाथे करिए। लड़का किने हुणे? बे तो खुद ही हाथे हाथे रोळो मचायो तो बोई। हमें राम रोळो रचियोड़ो ने मायने हमें गुरुजी डाडे, आडो खोलो रे मारे, आडो खोलो रे मारो। केवत में कह नी, बू गोडा हाणी खोदी नी तो कमर हाणी मती पड़े। बाबा आपणी राजकुमारी, बिने तो भगवान भेळो साथ में हो। जण राजा रो राजकुमार परणीजन गी परो। नी जणा तो इनमें हाची करता लान लड़की रे मायने। हमें बू बे अधमरिया हेगा। कुण? बे गुरुजी। एन बो रींचड़ो वाने मारणी चावे, दौरा मारे। मारे हाथ में कलम झील ले। किने? गुरुजी रे। गुरुजी लिखियो बू आपरे उपजी जीवी के एड़ा कर्म कोई करजो। एड़ा मती करजो, एड़ा टीपणा मत देखजो। मारे अकल में भाटा पड़िया। तो मैं जान राजा राजकुमारी एन बक्सा रे मांय तिरा। मैं जाणी मैं परणीज जाऊं। पण भगवान साथ में वे नी तो कोई परणीजणो है को। राजा राजकुमारी तो कटे गिवी, एने बिचे ओ भालू मने मार दियो। बो बू उपजी जीव लिखी। हमें बू बे तो मार मुरान बाने ठंडा कर। बे लड़का होचे मन में रे, गुरुजी मांय कणा बढ़िया। इत्ता किरोलिया करिया ने हमें करे कोनी। इत्ती किती विधि मांय ने करी, इत्तो कितो भूत पलीत कोई हो मांय बक्सा में। हालो आडो तो खोलां के आपां। गुरुजी ना दी तो कांई है, नींद बदन लागो, घर ही बाट जोवता हैला। मांय बू बो भालू भिड़ड़ो बैठो, मार बिने अधमरियो कर दियो, मरगो बो तो। गुरुजी तो आडो खोले ने बो भालू छिड़ड़ो मांयने, क्या लड़का देख्या, लड़का तो दौड़ दौड़ा, कोई पाणी में पड़गा, कोई करनी लुकगा। भालू तो आपरे कांकड़ में दौड़ धके जान देखे गुरुजी तो मरगा। कियो रे, केड़ा काम करिया वे लड़का कियो, हमें करां तो कांई करां, हमें आपां ने आर घरां मार, आपां हालो राजा कने दौड़े दौड़िया। राजा साहब कने दौड़े दौड़े जावे बू, राजा साहब बुलान लाया, केड़ो भाई, अब माने तो गुरुजी कियो ज्यूं करियो, मामे गलती है नी, पण मां तो जान गुरुजी ने देखे ही नी आ। मांय रींचड़ो नीरियो बक्सा मूं, गुरुजी ने मार। तो राजा महाराजा आन देख्या आन कियो रे खोद जो कोई पड़ी। ओ ब्राह्मण लड़को एन आपरो मन बदलियो। तो राजा री राजकुमारी ने कुण परणावे? एन ओ बूट परणीजण वास्ते गियो न बिन लाण ने पाणी में तिरई। एन मारने वास्ते ने के परणीजूं। तो इने तो मारी भालू। इमें गलती है को। एड़ा मारेड़े हकरा के। तो बू राजा साहब पाछो पतो लगायो के कटू तो लायो, कटू नी लाया। तो बा हेंग गांव एड्रेस पतो लिखन गियो वो गुरुजी। जण राजा साहब वो संतरी मंत्री मेल निंग करवाड़ी मार मायता करे। तो बे मायत कियो, मारी एड़ी लड़की ही, एड़ा गुरुजी आ, मारे टीपणो काढ़ियो, एन समदर देवता रे मांय मारी लड़की। कियो समदर देवता ने परणावो, तो पछे धके माने ठा कोनी मारी लड़की रो की। जण बू हगली निंग कर करान कियो, आपरी लड़की तो बैठी है सही जगह माथे, एन गुरुजी रो पापो कटे। तो बे राजा साहब राजी हुया, ए भला भगवान, मारे तो के बाई रा हा करम भेळा। जणा मारी राजा राजकुमारी बूट जाती री। ने एड़े गुरुजी मायने मारी लड़की में पनिस्तान करता, तो बा लड़की कांई करती लाण। जण के गोडा हाणी खोदे, कड़ी हाणी पड़े। तो गुरुजी ने एड़ा दोरा मारिया भालू, एन बा तो आपरे राजकुमारी उठे परणीजी, एन पिताजी रे जाती, एन पाछी आती, एन खाया पिया थाट करिया, बू एड़ी बात बणी।